सजनो, द्रौपदी को राजी कर लिया ब्याह के लिए। पांचों पांडव, छठी द्रौपदी, बैठ करके एक चिट्ठी लिख देते कन्हैया के पास, हमने अपने बेटे अभिमन्यु का रिश्ता विराट भूप राजा कंवर नैन की बेटी उत्तरा कुमारी के साथ में पक्का तय कर दिया है। और इन परदेशों में हमारे तो भाती भी तुम हो और भाती के साथ साथ बराती भी तुम हो। परदेशों में तुम्हारे सिवा हमारा कोई नहीं। ब्याह का जब दिन आया, श्री कृष्ण भगवान बन करके भाती आए। कन्हैया के आने की खबर को सुनकर के द्रौपदी छोह में भर जाती है। खुले केश, नैनों से ज्वालामुख से लंबी जीभ, हाथ में खप्पर, दरवाजे पर खड़ी। कन्हैया को बुलाया कि भाई चलो, भात का समय हो गया। कन्हैया दरवाजे पर भात भरने के लिए जा रहे हैं और पहुंचे दरवाजे पर, द्रौपदी का रूप देखा तो डर गए कन्हैया। क्या कहते हैं द्रौपदी से, क्या कहते हैं द्रौपदी कन्हैया से, बाकी हवाला रागनी में रहेगा। आइए, बिल्कुल। हाँ तो बहन द्रौपदी। हाँ, बोल भाई कन्हैया। ये ब्याह शादी के मौके पर क्या वेशभूषा बना ली तुमने? जो वेशभूषा बना रखी है ना, वो सही है। सही है। और तू जिस रास्ते से आया है, उसी रास्ते से वापस चला जा, क्योंकि मुझे तेरे भात की कोई जरूरत नहीं है। अगर मेरा इतना ही अपमान करना था, तो क्यों भेजी तुमने मेरे पास वो चिट्ठी? ना चिट्ठी तुम भेजते और ना मैं यहाँ भाती बन करके आता। लेकिन फिर भी कोई गलती हुई हो, हाँ, तो वो मुझे बताओ। तुझसे एक गलती नहीं हुई, हजार गलती हुई है, कहाँ तक बताऊं? कौन कौन सी? सुन ले तू मेरी बात। सुना। हो तू तो पटड़े ऊपर पैर धरण ने। अच्छा। पटड़े के ऊपर पैर रखने की जरूरत नहीं है। हाँ। सुन। सुना। हो तू तो पटड़े ऊपर पैर धरण ने, ओ मत नंदलाल उठाइए। देखे भात देन ने त्यार खड़्या तू, मत बेबे धमकाइए हो। भात देन ने त्यार खड़्या तू, मत बेबे धमकाइए। तू तो पटड़े ऊपर पैर धरण ने, मत नंदलाल उठाइए। भात देन ने त्यार खड़्या तू, मत बेबे धमकाइए हो। भात देन ने त्यार खड़्या तू, मत बेबे धमकाइए। क्या बात है उस्तादो। अरे तू के जाणै। तू के जाणे रिश्ता कैसा भाई बहन का हो से। देख दर्शन हो जा दोनों के, वो समय चैन का हो से। के भाई का फर्ज बहन को दुख देने का हो से। और ना भाई का, ना भाई का फर्ज दुखों में देख अलग रहन का हो से। अच्छा। ना भाई का फर्ज दुखों में अलग रहन का हो से। अरे कृष्ण कहाँ निभाया था तने? रे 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 रे। अरे कृष्ण कहाँ निभाया था तू, अपना फर्ज बताइए। यानी मैंने कहीं फर्ज नहीं निभाया? नहीं निभाया। ये जनता जनार्दन बता देगी फर्ज निभाया कि नहीं निभाया। यही बता देगी, नहीं निभाया। चीर द्रौपदी, चीर द्रौपदी, चीर द्रौपदी बढ़ा दिया तू, मत एहसान भुलाइए हो। ओ, चीर द्रौपदी बढ़ा दिया तू, मत एहसान भुलाइए। बड़े भाई सतवीर पंच, सेड़ माता मंदिर मेला कमेटी के बहुत ही अच्छे कार्यकर्ता हैं। शिवदान सिंहपुरा बंथला से 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। कैसा था एहसान, तने तो चढ़ा चढ़ाया तारया। री कुण सा तन्ने, री कुण सा तन्ने चढ़ा रख्या, वा भेद खोल दे सारा। मारया था जब मारया था शिशुपाल हाथ में, हाँ। चक्कर लग्या तुम्हारा। जाण गया। क्या? मैं तो जाण गया। क्या? तन्ने पट्टी बंधी जब रुकी खून की धारा। जाण गया तन्ने पट्टी बांधी जब रुकी खून की धारा। वचन दिए एहसान बताया। हे रे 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 रे। वचन दिए एहसान बताया, चला यहाँ से चलिए। जो मांगेगी, क्या? जो मांगेगी, दे दूंगा पर फसल रूप में आइए हो। जो मांगेगी, दे दूंगा पर फसल रूप में आइए हो। ओ भाई, बने रहो। अरे पहले जैसा रूप किया, मेरे खुले बाल देख ले। ज्यादा कोन्या, ज्यादा कोन्या टैम तू पूरे क्या? होए सवाल देख ले। जान गई कंगाल तू जग में, हाँ। फिर क्या कंगाल देख ले। धक्के घाटे में, धक्के घाटे में रह जागी भात की तू, क्या? करके टाल देख ले। घाटे में रह जागी भात की तू, करके टाल देख ले। तेरा ना चाहिए धन माल देख ले। हे रे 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 रे। तेरा ना चाहिए धन माल देख ले, मत पाछे पछताइए। और साफ साफ, तक साफ साफ कह दे बहना, जो भात अनोखा चाहिए हो। साफ साफ कह दे बहना, जो भात अनोखा चाहिए। और आदरणीय लालाराम प्रजापत 100 रुपए, 100 रुपए नत्थू सिंह ढिकवार से, 100 रुपए भौम सिंह ढिकवार से, 100 रुपए राजेंद्र जांगड़े ढिकवार से, 100 रुपए वेगराज सिंह, 100 रुपए राम सिंह, जो इस महाभारत की रागनी पर दे रहे हैं, सभी का बार बार धन्यवाद। ये 100 रुपए गिरवर थानेदार खोर से, 500 रुपए डीलर राजेंद्र सिंह खोर से और 100 रुपए होशियार सिंह मुच्छड़ शिवदान सिंह पुरा से दे रहे हैं। एक बार जोरदार ताली हो जाए सबके लिए मिलकर, जोरदार ताली। द्रौपदी, हाँ। तूने पहले जैसा रूप किया, तेरा भाई सामने खड़ा है, बता तुझे कैसा भात चाहिए? जैसा भात मुझे चाहिए, तेरी, हाँ, औकात नहीं है वैसा भात देने की। जैसा तू चाहेगी वैसा दे दूंगा। अच्छा। तो कह तो सही। तो सुन मेरी बात। सुना। तीन वचन भर दे छलिया, ना मांगू हीरे मोती। तीन वचन? यस। भर लूंगा। भर ले। एक काम कर ले। हाँ। अरे एक वचन, एक वचन। क्या? एक वचन। क्या? पहले दे दे। क्यों? न छोड़ूं बहन फिरौती। वचन के बदले वचन। एक वचन भर ले। और अगर ना भरूं तो? तो मैं तीन नहीं भरूंगा। अच्छा, तो भर लूंगी, सुन। हाँ? भर दोनों ने वचन लिए, फिर खड़ी भात पे रोती। अरे तेरा मेरा, तेरा मेरा दोष नहीं, ये तो समय सराहनी होती। तेरा मेरा दोष नहीं, ये तो समय सराहनी होती। और थारे छोनी दल का पीऊं, हे रे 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 रे। और थारे छोनी दल का पीऊं, भैया खून पिलाइए। इससे तू अपने केस धोएगी, हाँ। इससे नहाएगी, बचे कुचे को पिएगी, हाँ। ये तेरा भात होगा। यही मेरा भात होगा। 18 सोनी दल का खून मिलेगा, लेकिन लेकिन? फिरौती मैं भी ले रहा हूँ अपनी। बात अच्छी लगे, ताली हो जाए श्रोताओं की। क्या फिरौती है तेरी? तूने 18 सोनी दल का खून चाहिए। हाँ। और मुझे क्या चाहिए? क्या चाहिए? 18 सोनी दल में से सिर्फ और सिर्फ, और ये पांच पांडव। क्या? पांच पांडव और कृष्ण पे तू रहम द्रौपदी खाइए हो। पांच पांडव और कृष्ण पे तू रहम द्रौपदी खाइए। सज्जनो, 18 अक्षौणी दल का खून द्रौपदी ने खप्पर में मांग लिया श्री कृष्ण कन्हैया से भात में। नौजवान साथी शायद नहीं जानते होंगे कि 18 अक्षौणी दल था क्या, लेकिन बता दूं, दो दल थे कौरव और पांडवों के, एक दल कौरवों का और एक दल पांडवों का। 11 अक्षौणी दल में कौरव और कौरव की सेना आती थी और सात अक्षौणी दल में पांडव और पांडवों की सेना और भगवान कन्हैया आते थे। कौरव पांडवों को मिला करके, कौरव पांडवों की सेना को मिला करके, श्री कृष्ण भगवान को मिला करके 18 अक्षौणी दल का खून द्रौपदी ने खप्पर में मांग लिया। पांचों पांडवों को भी नहीं छोड़ा और अपने भाई को भी नहीं छोड़ा। अरे छोड़ भी कैसे दूं? लेकिन तुम छयों को तो छोड़ूंगी भी नहीं, तुम में ही तो ज्यादा खून निकलेगा। 18 अक्षौणी दल का खून मिलेगा। हाँ। छह प्राणियों को छोड़ दे, पांच पांडवों को छोड़ दे और छठे अपने भाई को छोड़ दे। लेकिन अगर बाकी का खून। लेकिन अगर मैंने तुम छयों को छोड़ दिया, बाकी के खून से खूब नहा, खूब पी, खूब अपने लत्तां ने धो, कोई दिक्कत नहीं हमें। लेकिन अगर मैंने तुम छयों को छोड़ दिया ना, हाँ। तो मेरा खप्पर, हाँ, खाली रह जाएगा। तो कोई बात नहीं, घूंट दो घूंट कम पी लीजिए। अजी घूंट दो घूंट ना, सबसे ज्यादा खून तो तुझ में ही निकलेगा। अच्छा, कब्जी, हाँ, कब्जी करके बैठेगी। हाँ। अच्छा। सुन ली मेरी बात? अरे तेरी फिरौती। ओए, ओए हो, ओए हो, ओए हो, ओए हो। तेरी फिरौती का पता नहीं था, तन्ने मारी चोट कुड़ाणी। धुर तेरी दर्द के धुर तेरी तो, हाँ। धुर तेरी रीत चली आई, ये फिरौती लई निराली। तुम छयों के बिना कन्हैया मेरा खप्पर रह जा खाली। कलयुग में, क्या? जा कलयुग में भरवा दूंगा, आज सबर राख पंचाली। कलयुग में भरवा दूंगा, आज सबर राख पंचाली। कृष्ण भात जै करण कथ के। रे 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 रे। कृष्ण भात जै करण कथ के, नित भारत में गाइए। गुरु शरण दास की मेहर फिरी, गुरु शरण दास की मेहर फिरी, तू पंचां तो मैं कहिए हो। शरण दास की मेहर फिरी, तू पंचां तो मैं कहिए। तो पटड़े ऊपर पैर धरण ने मत नंदलाल उठाइए। ए भात देण ने, भात भरण ने त्यार खड़्या तू।